औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। सब तारीफ़ूं अल्लाह जे लाइ जिन पूरी कायनात खे ख़ल्क़ कयो। दुरूद हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते जंहिंखे अल्लाह ताला पूरी इंसान ज़ात लाइ पंहिंजे मोहलम बणाए मोकिलियो। अस्सलामु अलैकुम फ्रेंड्स। अॼु आउं GST जो पेपर 13 सितंबर 2021 वारो मैथ जो पोर्शन खणी आहियां। गुज़िरियल जेको मूं वीडियो ठाही हुई उन में मैथ जे पोर्शन जो इहो ई साॻियो पेपर हो, पर मैथ जे पोर्शन जा जेके आहिनि कुझु प्रॉब्लम आउं करे सघियो हुउसि, छो जो असांजो मोबाइल वीचारो ग़रीबड़ो आहे, हुनजी मेमोरी जेका आहे ख़तमु थी वई, स्टोरेज ख़तमु थी वई, इन करे अधु में उहो छॾिणो पियो। इन करे आउं पार्ट 2 ठाहे रहियो आहियां। थी सघे थो इहो पार्ट मां पूरो न करे सघां, वरी आउं पोइ थर्ड पार्ट ठाहींदुसि। फ़िलहालु 2 पार्ट आहे। वीडियो खे एंड ताईं ॾिसिजो। अच्छा, वीडियो ही जेके GST जो पेपर आहे मैथ जो पोर्शन, थी सघे थो IB वारा हींअर बि जेको आहे साॻियो पैटर्न मैथ जे पोर्शन में साॻिए तरीक़े सां हिसाब ॾियनि, इन करे हिन वीडियो खे एंड ताईं ॾिसियो। क्वेश्चन नंबर 6 आहे, इन विच क्वाड्रेंट P + 2 - 3 लाइज़। हाँ दोस्तों, क्वाड्रेंट वारा हिसाब पाण जेके आहिनि ही क्लास 6 जा प्रॉब्लम आहिनि। मूं क्लास वाइज़ अञा वीडियोज़ कोन ठाहियूं आहिनि, पर इंशाल्लाह जल्दी आउं क्लास वाइज़ वीडियो बि ठाहींदुसि। थोरो मसरूफ़ियात जे करे आउं जेको आहे हींअर वीडियोज़ घटि पियो ठाहियां, पर इंशाल्लाह जल्दी क्लास वाइज़ वीडियो ठाहींदुसि। उन में हर एक्सरसाइज़ जो तव्हांखे ब्रीफली सम्झाईंदो वेंदुसि। त ही बि क्लास 6 जो हिसाब आहे क्वाड्रेंट वारो। हिन में छा थींदो आहे, इन विच क्वाड्रेंट P + 2 - 3 लाइज़। इन जा ऑप्शन ॾिनल आहिनि: A फर्स्ट, B सेकंड, C थर्ड, D फोर्थ। अच्छा, क्वाड्रेंट में छा ठहंदो आहे, हिकिड़ो ग्राफ ठहंदो आहे। ही मूं ग्राफ हिते ठाहे छॾियो आहे ऑलरेडी। ग्राफ ठहंदो आहे, जेके वर्टिकल लाइन्स आहिनि उनखे चइबो आहे वाई एक्सिस। हिकिड़ो मथे जेको वाई हूंदो आहे उनखे चइबो आहे पॉज़िटिव, हेठि जेको वाई हूंदो आहे उनखे चइबो आहे नेगेटिव। हॉरिजेंटल जेके लाइन्स आहिनि उनखे चइबो आहे एक्स एक्सिस। उनखे जेके राइट साइड हॉरिजेंटल एक्स आहे उनखे मूं पॉज़िटिव जो नालो ॾिनो आहे, लेफ़्ट साइड जेको एक्स आहे उनखे मूं नेगेटिव नालो ॾिनो। अच्छा, हिते पॉज़िटिव में जेके मूं नंबर ॾिना आहिनि, ही 0 त 0 प्लस माइनस में कोन हूंदो आहे, 0 0 हूंदो आहे। अच्छा, पॉज़िटिव में जेके मूं नंबर ॾिना आहिनि +1 +2 +3 +4 +5, वाई एक्सिस जी जाइ ते। इन खां पोइ एक्स जी जाइ ते बि पॉज़िटिव में साॻिया प्लस वारा नंबर आहिनि, नेगेटिव में माइनस वारा नंबर आहिनि एक्स जी जाइ ते। इन खां पोइ हिन में जेके आहिनि वाई जी जाइ ते बि जेके मूं नंबर ॾिना आहिनि उहे नेगेटिव वारा नंबर ॾिना आहिनि। अच्छा दोस्तों, हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि इहा आहे त हिते मूं जेके आहिनि हिन जा जेके आहिनि 4 साइड्स लिखिया आहिनि, 4 साइड्स। फर्स्ट, इन खां पोइ सेकंड, इन खां पोइ थर्ड, इन खां पोइ फोर्थ। ये 4 साइडूं ॾिनल आहिनि। उन हिसाब सां हाणे हिते पाण खे P मिलियल आहे क्वाड्रेंट +2 - 3। हाणे सॉल्यूशन कयूं था। सम्झो त एक्स जी वैल्यू जेको आहे +2 आहे, वाई जी वैल्यू आहे -3। पहिरीं हमेशह एक्स ईंदो आहे पोइ वाई ईंदो आहे। पाण इन करे एक्स जी वैल्यू जेको आहे 2 रखी आहे, वाई जी वैल्यू रखी आहे -3। हाणे ॾिसां थी हिते 2 किथे किथे आहे। साईं हिते +2 जेको आहे, साईं ही प्लस वारा नंबर ॾिसो, +2 जेको आहे एक्स जी वैल्यू आहे, एक्स जी वैल्यू आहे त ही +2 हिते एक्स जो पियो आहे +2। उन खां पोइ वाई जी वैल्यू आहे -3, त वाई जी वैल्यू ही आहे -3 हिते। हाँ दोस्तों, ये ॾिसो कहिड़ी पोजीशन में अचनि पिया। फर्स्ट में पिया अचनि, सेकंड में पिया अचनि, थर्ड में पिया अचनि, फोर्थ में पिया अचनि। अंडरस्टूड ॻाल्हि आहे, ही फोर्थ में पिया अचनि, ॿई पोजीशन में फोर्थ में था अचनि, त हिन जो सही जवाबु थींदो D फोर्थ। ठीकु आहे, सम्झ में आयो। अच्छा, उन खां पोइ अॻिते हलूं था। क्वेश्चन नंबर 7 आहे, इफ़ A + 2 = 2 and A - B = 2, then value of A² + B² is। A² B² जी वैल्यू छा थींदी जेकॾहिं A - B 2 जे बराबरि आहे, A + B बि 2 जे बराबरि आहे। हिते ॿिन्ही जी वैल्यू जेका आहिनि 2 2 आहे। ठीकु आहे, हाणे हिन में छा थींदो दोस्तों, हिन में जेको ही सॉल्यूशन हिन जा ऑप्शन आहिनि, A = 2, B = 3/2, C = -2, D = 4। हाँ, ही फार्मूलो जेको आहे A² + B², ही फार्मूलो आहे असांजो अचे थो क्लास 10th में, 10वीं क्लास में। तव्हां फार्मूला पढ़िया हूंदा। हिते आउं हिन जो सॉल्यूशन लिखां थो।
हिन जो हिकिड़ो त ही फार्मूला, ॿ फार्मूला हिन में इस्तेमालु थी सघनि था। 2a² प्लस b² बराबरि आहे a प्लस b होल स्क्वायर प्लस a माइनस b होल स्क्वायर। उन खां पोइ ॿियो जेको फार्मूलो इस्तेमालु थींदो आहे उहो थींदो आहे ही a प्लस b होल स्क्वायर माइनस a माइनस b होल स्क्वायर बराबर 4ab। अच्छा दोस्तों, इतने मूं जगह थोड़ी छड़ी है तो पाण हाँ इनके ही फार्मूलो इस्तेमाल कर सो। इन बिन्हीं फार्मूलन से ही सब थी सके तो पर पाण ही फार्मूलो इस्तेमाल करूँ था। तो ही फार्मूलो पाण ते लिखूँ था 2a² प्लस b² बराबर आहे a प्लस b जो होल स्क्वायर प्लस a माइनस b जो होल स्क्वायर। अच्छा, ही तो पाण के फाइन करनी है तो 2 इतने पाण सेम था रखूँ a² प्लस b² पाण इतने रखियोसीं बराबर a प्लस b जी वैल्यू इतने मिलियल है। a प्लस b जी वैल्यू 2 है तो पाण इतने 2 जो स्क्वायर कटंदासीं, छो जो इनके मथा स्क्वायर है। 2 जो स्क्वायर कटंदासीं, विच में प्लस है a माइनस b जी वैल्यू मिलियल है, इन जी भी प्लस 2 है तो इन जो भी 2 जो पाण स्क्वायर कटंदासीं। उन खां पोइ हिते पाण रखंदासीं साईं हिन जो आयो जवाब 2 जो स्क्वायर थींदो 2 2 ज़ा 4, 2 जो स्क्वायर थींदो 2 2 ज़ा 4। ही पाण में कबा जोड़ साईं, ही जोड़ कबा हिन पासे वारो पाण ही a² प्लस b² पाण सेम था रखूँ, ही पाण में जोड़ कबा थींदा 8। अच्छा, हाँ हिकिड़ी ॻाल्हि यादि करे छॾियो, जेका रक़म बराबरि हाणे पाण खे a² प्लस b² जी वैल्यू मालूम करणी आहे तो हिते 2 जेको आहे हिननि सां मल्टीप्लाई पियो थिए तो बराबरि जे हुन पासे वञी डिवाइड थींदो। हिते बचंदो a प्लस b² बचंदा 8 ला, 8 सां वञी 2 डिवाइड कंदासीं तो 1 2 2 4 2 8, 4 दफ़ा खोड़ो लॻो तो a² प्लस b² जो जवाब आयो 4। हाँ हिते ॾिसो हिन मां कंहिंजो 4 जवाब आहे। हाँ साईं, ही D4 लॻो पियो आहे। वेरी गुड, 4 लॻो पियो आहे तो माना इहो पंहिंजो जवाब सही है। उन खां पोइ अॻिते हलूं था। द पोलिनोमियल्स एक्सप्रेशन x² प्लस 7x प्लस 3 द टर्म्स इज कॉल्ड। हाँ इनमें छा थींदो आहे, टर्म्स में छा थींदो आहे, टर्म्स में ये थींदो आहे असांखे इन जा टर्म्स मालूम करणा हूंदा आहिनि। इनमें ऑप्शन ॾिनल आहे बाइनोमियल, ट्राइनोमियल, मोनोनोमियल ऐं बस ये सॉरी हिते ऑप्शन ॾिनल आहे बाइनोमियल, ट्राइनोमियल, मोनोनोमियल ऐं डेसिमल। डेसिमल त हिननि वीचारनि अजायो ॾिनो आहे, बाक़ी बाइनोमियल नाले मां ई ज़ाहिर आहे जंहिंमें 2 टर्म हुजनि। छा हुजनि? 2 टर्म हुजनि। ठीक है, ट्राइनोमियल माना जंहिंमें 3 टर्म हुजनि। मोनोनोमियल माना जंहिंमें 1 टर्म हुजे, 1 टर्म हुजे। ठीक है, ये डेसिमल तो हिननि अजायो ॾिनो आहे, छो डेसिमल त आहे कोन, माना डेसिमल त आहे कोन, हिन खे ग़लति करे छॾियो, डेसिमल कोन थींदो। अच्छा, हाँ हिन में टर्म घणा आहिनि? हिकिड़ो टर्म हीअ आहे, हिकिड़ो टर्म हीअ आहे, हिकिड़ो टर्म हीअ आहे। घणा टर्म थिया? 3 टर्म थिया तो हिन जो जवाब थींदो ट्राइनोमियल। सही आहे, असांजो सही आंसर ट्राइनोमियल आहे। ठीक है, समझ में अची वियो। उन खां पोइ अॻिते हलूं था। 10 नंबर क्वेश्चन आहे त 3a माइनस 2b होल स्क्वायर बराबर 9a² माइनस डैश प्लस 4b²। हाँ हिन में हिते फार्मूलो पूरो लिखी छॾियो अथनि, फार्मूलो पूरो ॾेई छॾियो अथनि। तो हाणे असां कंहिंजो सिर्फ़ु जवाबु ॻोल्हणो आहे। ए जवाबु आहे माइनस 6ab, बी बराबर है प्लस 6ab, सी बराबर है माइनस 12ab, डी बराबर है प्लस 12ab। असां फार्मूलो पढ़ियो आहे a प्लस बी होल स्क्वायर बराबर हूंदो आहे a² प्लस 2ab प्लस b²। साईं इहो फार्मूलो तव्हां सभिनी पढ़ियो हूंदो। साईं पढ़ियो आहे न फार्मूलो? हाँ साईं इहो पढ़ियो आहे फार्मूलो। हाणे छा कंदासीं? हाँ हिन में छा कंदा आहियूं असां त हिते ए जी वैल्यू पाण रखंदा आहियूं a² डबल कंदा आहियूं प्लस, सॉरी हिते माइनस आहे, मूंखां ग़लती सां प्लस अची वियो त हिते पंहिंजो माइनस ईंदो। सॉरी हिते माइनस आहे बाबा, हिते माइनस वारो फार्मूलो आहे, मूं ग़लती सां जेको आहे हिते प्लस ॾेई छॾियो।
साईं हिते -12ab ईंदो। ठीकु आहे। हाणे छा कंदासीं, हिते a जी वैल्यू हिते स्क्वायर थियल आहे, डबल थियल आहे, हिते b जी वैल्यू हिते डबल थियल आहे स्क्वायर, हिते आहे 2ab, हिते पाण में ab पाण में मल्टीप्लाई पिया थियनि। हाणे पाण वटि हिते a जी वैल्यू आहे 3a प्लस -2b होल स्क्वायर। साईं हिते 3a खे पाण हिते a स्क्वायर में कन्वर्ट कंदासीं, माना 3a जो पाण स्क्वायर कंदासीं त इहो थींदो 9a स्क्वायर। साईं 3a खे पाण 3a सां मल्टीप्लाई कंदासीं त 9a स्क्वायर थींदो। इहो 9a स्क्वायर त वीचारो ऑलरेडी लिखियो पियो आहे हिते। ठीकु आहे, इहो कढण जी ज़रूरत ई कोन्हे। हाणे अचो हिन पासे त हिते साईं 2 त फार्मूले वारा आहिनि। ठीकु आहे, 2 त फार्मूले वारा आहिनि। साईं a जी वैल्यू हिते 3a आहे त हिते पाण 3a रखंदासीं, ज़र्ब कंदासीं। इन खां पोइ साईं b जी वैल्यू 2b आहे, 2b रखंदासीं, ज़र्ब कंदासीं। उन खां पोइ 4b त ऑलरेडी लिखियो पियो आहे, इहो पाण लिखी था छॾियूं, मल्टीप्लाई करण जी ज़रूरत ई कोन्हे। साईं ही पाण में ज़र्ब कयो त हिते थींदा 9a स्क्वायर, हिते थींदा -6 ॾूं 12, साईं 12ab प्लस 4b। साईं हिते थींदो, जवाबु आयो -12ab। -12ab हिन में आहे किथे? जी साईं हीअ आहे -12ab। पर साईं हिते त माइनस ऑलरेडी लिखियो पियो आहे, त माइनस असांखे कोन्हे लिखणी। त हाणे पंहिंजो जवाबु छा आयो? 12ab, सिर्फ़ु 12ab। त पंहिंजो जवाबु डी सही आहे, बाक़ी सी ग़लति आहे, बी बि ग़लति आहे, ए बि ग़लति आहे। ठीकु आहे। उन खां पोइ अचूं था ॿिए पेज ते। साईं हाणे ॿियो पेज वरी असांखे छा थो चए? साईं ॿियो पेज असांखे इहो थो चए त x स्क्वायर माइनस xy प्लस वाई स्क्वायर, x स्क्वायर माइनस xy प्लस वाई स्क्वायर वैन x बराबर आहे -2, y बराबर आहे 2 +2, वैल्यू ऑफ एक्सप्रेशन इज़, एक्सप्रेशन जी वैल्यू मालूम करनी है। a बराबर है 12, b बराबर है -12, c बराबर है 13, d बराबर है -13। सफ़ा 16 हिसाब ॾिनो अथनि। जिते भी x जी वैल्यू हुजे उते x जी वैल्यू रखंदासीं हिन इक्वेशन में, y जी वैल्यू जिते हुजे उते y जी वैल्यू रखंदासीं। दोस्तों हाणे हिते मूं इक्वेशन त ऑलरेडी लिखी छॾी आहे। x जी वैल्यू असांखे मिलियल आहे -2, त x जी जाइ ते असां -2 रखंदासीं। x जे मथां स्क्वायर आहे त हिते रखंदासीं होल स्क्वायर। माइनस साईं x जी वैल्यू वरी -2 आहे। साईं ही माइनस माइनस ॿ निशानियूं गॾिजी वेंदियूं, इन करे आउं उनखे ब्रैकेट में रखां पियो। हीअ x साईं y पाण में मल्टीप्लाई पिया थियनि, हिते मल्टीप्लाई ॾींदासीं। y जी वैल्यू आहे +2, त साईं हिते पाण 2 रखंदासीं, प्लस y जी वैल्यू आहे 2, त हिते 2 जो पाण होल स्क्वायर कढंदासीं। साईं हाणे छॾायूं हिते -2 खे पाण होल स्क्वायर कंदासीं त हिन जो जवाबु ईंदो +4। माइनस माइनस पाण में मल्टीप्लाई कबो आहे त माइनस इंटू माइनस प्लस थींदो। 2 पाण में मल्टीप्लाई कबो आहे, 2 2 ज़ा 4। ओके, हाणे हिते असांजो छा आहे, हिते माइनस आहे, हिते माइनस आहे, त हीअ पहिरीं माइनस वारी निशानी पाण में मल्टीप्लाई कयूं त माइनस इंटू माइनस थी वेंदो प्लस, प्लस ॾींदासीं। 2 ऐं 2 पाण में मल्टीप्लाई कंदा 2 2 ज़ा 4। इन खां पोइ प्लस आहे वरी 2 जो स्क्वायर आहे, 2 जो स्क्वायर थींदो 2 2 ज़ा 4। साईं ही पाण में जोड़ कबो आहे त हिन जो जवाबु ईंदो 8 8 4 12। साईं प्लस जा 12 असांजो जवाबु अची वियो आहे। त हिते प्लस या 12 आहिनि, हा साईं हिते ए में आहिनि प्लस या 12। हीअ असांजो जवाबु ग़लति आहे, हीअ ग़लति आहे, हीअ ग़लति आहे, ए असांजो सही आहे। उन खां पोइ अचूं था साईं हिते जेको आहे ही वैल्यू तमामु थोरी टिपिकल आहे, ॾुखी आहे, मुंझाईंदड़ आहे, पर जेकॾहिं कंहिं ॾेह जा हिसाब कया हूंदा त उन लाइ तमामु सवली थींदी। बहरहाल सम्झूं था, इनशाला तव्हांखे सम्झ में अची वेंदो। क्वेश्चन नंबर 12 आहे √x प्लस √y, √x माइनस √y बराबर हिन जो जवाबु छा थींदो? a बराबर आहे √x प्लस √y स्क्वायर, b बराबर आहे √x माइनस √y स्क्वायर,
उन खां पोइ सी बराबरि आहे √x माइनस √y, डी बराबरि आहे x माइनस y। साईं हाणे हिते पाण सॉल्यूशन करियूं था। पहिरीं त ही पाण साॻियो ई रक़म लिखूं था √x प्लस √y। साईं √x माइनस √y। साईं हिन जो पाण खे जवाबु कढणो आहे। ही सिंपल ॻाल्हि आहे त ही पाण में मल्टीप्लाई थियनि पिया। मल्टीप्लाई थियनि पिया त माना √x ऐं √x पाण में मल्टीप्लाई कबा त इहो थींदो x होल स्क्वायर √x होल स्क्वायर प्लस इंटू माइनस पाण में मल्टीप्लाई कबा थींदो माइनस y ऐं y पाण में मल्टीप्लाई कबा √y √y त ही थींदो होल स्क्वायर √y जो। साईं हाणे छा कबो, ही स्क्वायर जे मथां स्क्वायर रूट जे मथां जॾहिं स्क्वायर अची वञे त ही स्क्वायर रूट ऐं स्क्वायर कटिजी वेंदा। हाणे बाक़ी हिते बतो साईं x माइनस y। साईं ही असांजो थी वियो जवाबु। हिते हिन मां हिन जो सही जवाबु अथव डी साईं x माइनस y। ही असांजो सही जवाबु आहे। उन खां पोइ अचूं था क्वेश्चन नंबर 13 ते। क्वेश्चन नंबर 13 आहे log a m मल्टीप्लाई n बराबर डैश है। ऑप्शन आहिनि a log a m प्लस log a n, b log a m माइनस log a n, c log a m प्लस n, d log a m माइनस n। अच्छा हाणे असां सॉल्यूशन करियूं था इन जो। जॾहिं बि log a हुजनि ऐं log a जे मथां जेके पावर्स आहिनि उहे पाण में प्लस पिया थियनि, मल्टीप्लाई पिया थियनि त हमेशह उहो बराबरि हूंदो आहे log a m प्लस log a n जे। ठीकु आहे। जेकॾहिं उहे पावर पाण में डिवाइड थी रहिया हुजनि, मिसाल तौरु हिन जो ही हुजे log a पावर m डिवाइडेड बाय n त उहो वरी हिन जो उबतो थींदो। हिन जो जवाबु थींदो log a m माइनस log a n। साईं ही असांजो जवाबु, हिन जो सही जवाबु ही आहे त असां log a m ही असां हिन ते करेक्शन करे छॾियोसीं। ठीकु आहे। उन खां पोइ अचूं था क्वेश्चन नंबर 14 ते। क्वेश्चन नंबर 14 आहे इफ x माइनस 2x प्लस 2 इज़ इक्वल टू 0 देन x बराबर डैश थींदो। a बराबर -2 -3, b बराबर 2 3, c बराबर +2 -3, d बराबर -2 -3। अच्छा ही जेको हिसाब आहे इहो आहे सॉल्यूशन सेट जो। त असांजो हिन जो सॉल्यूशन सेट करिणो आहे। ही सफ़ा सवलो हिसाब आहे। करियूं था x प्लस 3 बराबर 0। सही हाँ हिन इक्वेशन के असां ॿिनि हिस्सनि में तोड़ींदासीं। x माइनस 2 बराबर 0, x प्लस 3 बराबर 0। सही ॿिनि हिस्सनि में तोड़ण खां पोइ असां x जी वैल्यू कढंदासीं त हिते x जेको आहे माइनस पियो थिए त बराबर जे हुन पासे वञी प्लस थींदो त x जी वैल्यू थींदी +2। इन खां पोइ हिते ॾिसो x प्लस 3, हिते 3 जेको आहे प्लस पियो थिए त बराबर जे हुन पासे वेंदो त हिते थींदो -3। साईं हिते वैल्यू निकिती +2 ऐं -3। ही असांजो थी वियो सही जवाबु। ऐं हिन मां हिन जो सही जवाबु आहे c +2 ऐं -3। सी सही जवाबु आहे। उन खां पोइ अचूं था